बक्सर के बाग लोग के जिला हो तोई हमनी के बाघावा जिला हो। हे जे टाइटल लगावे के नाम पड़ेला पहले से टाइटल लाग के आइल बा। कौन जिला भैया कि नचया गवा नहीं तो टनवा हई बाघावा के बाघ जिला। आए गौर बक्सर से गाना आवता है जे शूटिंग होई आ सब भाई के रहे के बा। तो बाघ जिला है तो बाघ जिला कैसे बाघ गरजे न सो तो गरजेला खानी एक बार जयकारी लागी चाहिए। प्रेम से बोले हिलिया मैया की। एगो ही बक्सर से एगो जो के भइल रहला कुछ दिन पहले वही में एगो गाना गोल रही। हमारा बुझाता कि बक्सर में हम आइनी आ गाना ना कोनी तो बुझेबे ना करला कि कुछ भइल कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। के कहता कि लोग भजन ना सुने बढ़िया बढ़िया गीत सुनने वाला लोग बाणे। बैठ जा लाल बार कर के बड़ा क्यों के रहे ना देबो बैठ जा आराम से बैठ जा धकिया मत भाई हिरौली है बैठ। अरे मत बैठ मुसना केने भाई करके बैठाई बैठ जा बैठ जा। सरायपाली पुलिस प्रशासन कितना सहयोग बा अब बिना पुलिस प्रशासन के सहयोग से हमने कुछ संभव नहीं के। एक बार चार जोरदार ताली पुलिस प्रशासन खातिर आप लोग बजा के स्वागत करो। माता रानी करस हर साल आप लोग के सहयोग रहो। मंच पे उपस्थित बानी विशाल गगन जी आइए एक बार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत अभिनंदन कर लो। यो भगवे जिला के हम बहुत बहुत स्वागत बा आपके। गोपी जी उचित स्थान कलाकार के कुछ ऊंची लोग चाहे मोती लोग सम्मान और प्यार देते हैं लोग सब लोग ऐसे ही बिना बोलौले आवत रहे कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। बक्सर मतलब धर्म स्थली बक्सर मतलब तीर्थ स्थली। बक्सर से पीछे नहीं खे ना हो हमें से जितना हो सके हमने गाइब से कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम जी। हमर बक्सर बना साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम जी। पीयूष मिश्रा जहाँ कहीं भी हो मंच पे आने का कष्ट करें। पीयूष भाई जहाँ भी बड़ा मंच पे आने का कोशिश करें। आज हतना बुझाता कि महोत्सव होता महोत्सव तो होते बा हतना कलाकार है पैसा से के जाए प्यार ये हिरौली ऐसा गाँव हो जैसन छोट छोट त्योहार जो मनावल जाला। दीपावली छठ तो सब मनावेला एजा पचोइयो मनावल जाला एजा सरस्वतियों पूजा ढंग से मनावल जाला। हमेशा कार्यक्रम भइल बा असही गोपी भाई के लोग आशीर्वाद लोग एकर ले बड़ बड़ कार्यक्रम और करो रउआ लोग के आशीर्वाद के बिना कुछ भी जना हो सकेला। अवध छोड़ी रघुनाथ श्री रामचंद्र जी के कहा जाला कि प्रथम कर्म भूमि हमनी के बक्सर है। एजे यहाँ के पहला बार छोड़ले रहनी तरीकवा के एजे वध कैले रहनी। अवध छोड़ी रघुनाथ विश्वामित्र जी के साथ ओह तरीका के वध कैले रहनी अपने हाथ। अवध छोड़ी रघुनाथ विश्वामित्र जी के साथ ओह तरीका के वध कैले रहनी अपने हाथ।
यूट्यूबर भाई आई वालों सब लोग के स्वागत बा, सब लोग के धन्यवाद। आप लोग सही आवत रहे हमारे गांव और देश विदेश में छोले रहे। सुख संतन के दिहनी तमाम राम जी, सुख संतन के दिहनी तमाम राम जी, हमर बक्सर वाला दिहनी हमर बक्सर वाला। हम गांव के हैं तो ज्यादा ना गाए, बस सैनी दूगो भोजन गईनी एगो और गा दी।